मकवानपुर जिल्ला या चितलाङ लगायत त्रयोदश तिथि कथया जात्रा पर्व जुयाचनी चितलाङ जिल्ला धार्मिक एवं सांस्कृतिक रूपमा तस्क नाजा थोए चले थाह नगरपालिका वडा नम्बर 9 चितलाङ्या स्वच्छन्द भैरवनाथ विराजमान जुयाचङ्गुठाया देवलतवाया ऐतिहासिक पारम्परिक एवं धार्मिक सांस्कृतिक छिन्नितया कार्तिक प्याख अन्तर्गत लाल हिरा प्याख वंगु कार्तिक 18 गते हुएको कुटु थथे चितलाङ्या देवलतवाले छिन्निँदै छक जक हुइकेको लाल हिरा प्याख थुसी धासा सोनिगले न हुइके त हगदु यहाँ बसन्तपुरे वंगु पुस 8 व 9 गते नापा खुसी लाल हिरा प्याख हुइकुको खसा वंगु पौष 15 व 16 गते कुलेश्वर देवला पञ्चगुठिया कोसले निको खुसी थुगु प्याख हुइकुको दु कुलेश्वरे हुइको गुथुगु प्याखया उलेज्या ए महानगरपालिका या उपप्रमुख सुनिता डंगोला याना दिएको ख लस्कुसयान्तोना
सक्षियङ्क हुइगुगु प्याखले स्वच्छन्द भैरव कुमारी कालिका गणेश बाराही नाप महादेव पार्वती गंगा देवगण लिसे पौराणिक पाखन लाल व हिराया पाखया लिदनसा प्याख हुइगुगु ख प्याख हुइके त चेम मल्याक्क कलाकार नाप वाद्य वादन या पुचतमा प्याखया मु गुरु रामकृष्ण द्यला मे गुरु कान्छभाइ द्यला गुरु कृष्ण बहादुर द्यला फासा गुरु चन्द्रमान द्यला जुयादी ग्रहण यागो जुई अठे जिसा थना चंपा के दरबार हमारे भजन सुन लीजिए। थोप्याखने नेवा भया नाप्नाप नेपाली हिन्दी लगायत फ्यात न छेलिगु थका कुठ्यार त्यसमा जानकारी बिउकुदु
ढलबार में आने के लाल सनी लाल करने सकी इंद्रावती नाम हमी है ऐसा कि इंद्रावती जतास गए ए महारानी जतास काटे सिपाही गए अठे ठुगु प्याखन हाकेट राज्य पाखे छुना कथाया ग्वाली मडुगु थासे चितलांग्या देवला बस्ती चंगु ने निखा छेया गुठ्यार तेसन हापल हाना ह्याका चुनागु तका गुठ्यार तेस जानकारी बिउगुदु थाना तयारी योजना अहिले थो पहिलो चरण यो पछि झिसा ढकले नाथ्लाक थो प्याख